ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज आम जानिबा 27 तारीख आपणक पई किपरि रहिबो, केउ प्रकार आजिर दिन को आपण प्लानिंग करिवे, ता सहित जदि आम विस्तार पूर्वक भाबे कहिबा कि आजिर दिन आपणक पई किपरि साब्यस्त हेबो, ता सहित जदि कहिबा केउ केउ क्षेत्र रे आपणकु फायदा हेबो, केउ सबु जिनिस रे आपणकु सावधानता अवलंबन करबाकू पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, क्यारियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो, ता सहित स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपण मानकु भिडियो रे कहिबु। आउ भिडियो शेष रे आमे आपण मानकु गोटे उपाय विषय रे कहिबु, जहा द्वारा आपण आजिर दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि परिबे। आगो को भिडियो आरंभ करिबा पूर्वरु आमर आपण मानकु रिक्वेस्ट कि जदि आपण आम चैनल रे नुआ करि आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु, जहाद्वारा समय समय रे आपणक पाखरे नुआ नुआ भिडियो रो नोटिफिकेशन पहुँची जिवो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई 27 तारिखर दिन। जदि आमे सबुठारु प्रथमे कहिबा कि कौन आज आपणक पई पॉजिटिव रहिबा पई जाउची, जदि आमे कहिबा विशेष भाबरे तो आज आपणकर मित्रंकर आपणकु भरपूर सहयोग प्राप्त हेबो, जहा आपणकु काफी सकारात्मक भावनार सहित आगकू बढ़ेबा पई काफी प्रोत्साहत प्रदान करिबो। आपणकु आपणकर कार्य क्षेत्र रे कौनसी कार्य पई अधिक अनुकूलता मध्य अनुभव हेबो। ता सहित आजिर दिन आर्थिक दृष्टिकोणरू आपणक पई बहुत ही भल दिन रहिबा पई जाउची, जहा पई आपणकर मन बहुत ही प्रसन्न मध्य रहिबो। आपणकर आर्थिक स्थिति रे काफी अनुकूल परिवर्तन आसीबो एवं आपणकर व्यवसाय रे मध्य वृद्धि घटिबो। आमदानी रो स्रोत रे मध्य परिवर्तन आसीबो। आर्थिक रूप रे आपण बहुत भल सामंजस्य बनाईकि ही रखि परिबे। ता सहित आपणकर साक्षात आपणकर मामा आ माउसी घर पक्षक ठारू होई मध्य पारे, जहांक सह मिसिकी आपणकु काफी खुशी अनुभव हेबो एवं तांकु आपण आपणकर कौनसी कार्य रे साहाय्य मध्य प्रदान करिवे। ता सहित धार्मिक कार्यकलाप रे बुद्धि हेबो एवं आपण से सब उपरे खर्च करि पारंती। संघर्ष करिबा परे कार्य रे आपणकु सफलता अवश्य ही प्राप्त हेबो। जदि आपण कौनसी यात्रा पई जिबार इच्छा रखिछंती तो भी प्रयास करिबारे आपणकु सफलता मिलिबो। जदि आपण कार्य क्षेत्र रे निजर परिश्रम जारी रखुछंती तो तार शुभ फल मध्य आपणकु अवश्य ही प्राप्त हेबो। एहा सहित जदि कहिबा एहा आपण मानिकी ही चलंतु कि ए दिन आपणक पई पूर्ण रूप रे आपणक पई ही रहिछि, बास आपणकु आपणकर भल प्रदर्शन प्रत्येक क्षेत्र रे देबा पई पड़िबो। तेबे आपण तार परिणाम स्वरूप जदि कहिबा प्राप्त हेउथबा सब सुख को बहुत भल भाबरे भोग करि परिबे। आउ एहा द्वारा आपणकर मनोबल मध्य बनि जिवो, जो कारण पई आपण काफी उत्साह रे रहिबे एवं आपण आपणक ऊर्जा बल रे सबु प्रॉब्लम को फेस मध्य करि नेबे। ता सहित से सब उपरे आपणकु सफलता मध्य प्राप्त हेबो, जो कारण पई आपणक खुशी पूरा दुई गुणा हेबो एवं आपणक दिन बहुत ही आनंद रे कटिबो। आसंतु जानिबा जे आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। फ्रेंड्स, आज आपणक पई आवश्यक रहिबो कि आपण कौनसी भी निर्णय को नेबा पूर्वरु निजर पूरा टाइम नियंतु आ भाबी चिंती कि समस्यार उत्तर बाहर करंतु। आ समस्यार उत्तर बाहर करबा पई पर्याप्त संशोधन को जुटई रखंतु। पारिवारिक जीवन रे आज चिंतार वृद्धि मध्य आपणकर होई पारे। जदि आपण समस्त को साथी रे नेकी चलिबे तो समस्या धीरे धीरे आपणकर काबू रे आसीबो। एहा सहित जदि कहिबा पैसा लेन देन रे आपणको सावधान रखिबार अति आवश्यकता रहिछि, तथा कौनसी अन्य व्यक्ति को धन देबा आपणको पई नुकसानदायक मध्य होई पारे। कौनसी मानसिक अशांति तथा चिंतापूर्ण स्थिति मध्य आपणकर आसी पारे। सेथिपई कौनसी भी प्रकारर ठोस निर्णय नेबा पूर्वरु आपणको केते थर भाबी चिंती कार्य करिबार अति आवश्यकता रहिछि। एहा आपणको पई काफी फायदामान भरा साब्यस्त हेबो। ता सहित जदि कहिबा क्रोध उपरे नियंत्रण एवं वाणी उपरे आज संयमता रखिबार अति आवश्यकता रहिछि, अन्यथा विवादर स्थिति मध्य बनिबो। पारिवारिक माहौल आपणकर अनुकूल रहिबो, किंतु ध्यान दियंतु कि आपणक कथारे काहाको आघात न पहुँचू। एहा सहित जदि कहिबा आपण परिवार को जोड़ी की रखिबा पई चाहुछंती तो आपणको आपणक जीवन रे किछि समझौता को नेबा को पड़िबो, अन्यथा स्थिति आपणकर नियंत्रण रु बाहर को मध्य जाई पारे।
ଆପଣଙ୍କୁ ପରିବାର ଲୋକଙ୍କ ସହିତ ଧନ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟାକୁ ସୁଲଝେଇବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିପାରେ। ଆଉ ନିଜେ ନିଜେ ଅଧିକ ରୂପରେ ଯୋଗଦାନ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତା ସହିତ ଯଦି ଆମେ ବିଶେଷ ଭାବରେ କହିବା ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରୟାସରତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କୁ ଟିକେ ଆଉ ଅଧିକ ପ୍ରୟାସ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ତଥା ପ୍ରତୀକ୍ଷା ମଧ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କାରଣ ଏବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏତେ ଭଲ ଅବସର ଦେଖା ଦେଉନାହିଁ। କିନ୍ତୁ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କୁ ହିମ୍ମତ ହାରିବାର ବିଲକୁଲ ବି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, କାହିଁକି ନା ପରିଶ୍ରମ କେବେ ବ୍ୟର୍ଥରେ ଯାଏ ନାହିଁ। ଏହା ସହିତ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ବିଷୟରେ କହିବା, ତ ଯଦି ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା, ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମୀ ପ୍ରେମିକାଙ୍କୁ ପ୍ରପୋଜ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ବି କରିପାରିବେ, କିମ୍ବା ଆପଣ ଆପଣଙ୍କ ମନର କଥା ସେୟାର ବି କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ବି ଆପଣ କରିପାରିବେ। ଏଥିପାଇଁ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାଫି ଅନୁକୂଳ ଭାବରେ ରହିବ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧ କାଫି ଏ ଦିନରେ ମଜବୁତ ରହିବ। ଆପୋଷିକ ସମ୍ବନ୍ଧରେ ଘନିଷ୍ଠତା ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ନୂଆ ସ୍ମୃତି ପ୍ରଦାନ କରିବ। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ମିଳିବ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା ବିବାହିତ ଜାତକଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆଜିର ଦିନ ବହୁତ ହି ଭଲ ଦିନ ରହିବାକୁ ଯାଉଛି। ଆଜିର ଦିନ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ଜୀବନ ଦୃଷ୍ଟିରୁ ବହୁତ ଭଲ ଦିନ ମଧ୍ୟ ରହିବ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା ଆଜି ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟିକ କ୍ୟାରିୟର ବିଷୟରେ, ତ ବ୍ୟବସାୟିକ ଧନ୍ଦାରେ ଆଜି ଆପଣ ଆର୍ଥିକ ଲାଭ ଏବଂ ଚାକିରିରେ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତିର ଅନେକ ହିଁ ଯୋଗ ବନୁଅଛି। ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ରଙ୍କର ଅନୁକୂଳତା କାରଣରୁ ଆକସ୍ମିକ ଧନ ଲାଭର ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅନେକ ହିଁ ଯୋଗ ବନୁଛି। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ପଇସା ନେଣ ଦେଣରେ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଫାଇଦା ହେବ। ଅଟକିଥିବା ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ଏବଂ ଧନ ଲାଭର ଭଲ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ରହିବ, ଯାହା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ମନ ବହୁତ ହି ପ୍ରସନ୍ନ ରହିବ। ଏହା ସହିତ ବ୍ୟାପାର ବିସ୍ତାରର ଆପଣ ନୂଆ ଯୋଜନା ବନେଇବେ। ବ୍ୟାପାରକୁ ନେଇକି ଆଜି ଆପଣ କୌଣସି ଯାତ୍ରା ଉପରେ ମଧ୍ୟ ଯାଇପାରନ୍ତି, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାଫି ଲାଭଦାୟକ ଭରା ସିଦ୍ଧ ହେବ। ଏହା ସହିତ ଆଜି ଆପଣ ପ୍ରପର୍ଟିରେ ନିବେଶ ମଧ୍ୟ କରିବେ, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ଯାଇକି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କି କାଫି ଲାଭଦାୟକ ଭରା ସିଦ୍ଧ ହେବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆଜିର ଦିନ ବହୁତ ହି ଭଲ ଦିନ ରହିବାକୁ ଯାଉଛି। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜି ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ବୁଦ୍ଧିମାନିର ସହ ଆପଣ ଊର୍ଜା ଶକ୍ତିର ପ୍ରୟୋଗ କରିବେ, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଶାରୀରିକ ରୂପରେ କେହି ଯେମିତି ପ୍ରୋବ୍ଲେମରେ ନ କରିବେ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ କାଫି ଖୁସି ଭରା ମଧ୍ୟ ରହିବ। ଏହା ସହିତ ଯଦି ଆପଣଙ୍କର ବୟସ ଅଧିକ, ତ ସମ୍ଭବ ଏହା କି ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଶାରୀରିକ ମାମଲାରେ ଅଧିକ ନିୟମିତ ରଖିବାର ବିଶେଷ ଭାବରେ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ଯାହା ପାଇଁ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଯୋଗର ସାହାଯ୍ୟ ନେବାକୁ ପଡ଼ିପାରେ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟ ପାନ ଉପରେ ବିଶେଷ ରୂପରେ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଆଜି ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି କରିସାରିବା ପରେ ନିଜର ଶ୍ରଦ୍ଧା ଅନୁସାରେ, ନିଜର ସାମର୍ଥ୍ୟ ଅନୁସାରେ ଆପଣ ଯଦି କହିବା ଛୋଟ ପିଲାଙ୍କୁ ଚକୋଲେଟ୍ ଦିଅନ୍ତୁ, ତା ସହିତ ପାରାଙ୍କୁ ଦାନ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଏହା ଦ୍ୱାରା ସବୁ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ବିନାଶ ହେବ, ଶୁଭ ଫଳ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଭିଡ଼ିଓ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।